हमरे कर झारखंड कर माटी कर खुशबू महक आवेला। ऐसने गीत के सुने कर बारी मिस्टर पवन कुमार रॉय जी के लगा थी आवाज और एक पसंद वाला गीत कर संगे। तो मैं चाहूंगा पवन कुमार रॉय जी आप मंच पर चले आए और बहुत सुंदर सा हमरे को सब कोई शांति बनाए जाए कार्यक्रम कर मजा लेवा थी, कतई बेस लागत है। ए तेर चलू हमरे झूमे कर नाचे बटे जाती। देखो 2 दिन कर जिंदगी, जिंदगी कर कोई भरोसा नखे, खाली हाथ में आई और खाली हाथ में जाना है। चलो आज कर कार्यक्रम के हमरे यादगार पल बनाई बटे जाइला, झूमे कर नाचे बटे जाइला और एक पसंद वाला गीत और एक साथ शामिल करे बटे जाइला। तो मैं चाहूँगा मिस्टर पवन कुमार रॉय जी आप मंच पर चले आए अपनी खूबसूरत आवाज़ को लेकर और हमरे इनकरे आवाज़ कर संगे फिर से जरूर एकर पसंद है, जरूर एकर फरमाइश है, ओहे गीत कर साथ बढ़ाव कार्यक्रम के आगे। चलो हमरे इनकर गीत कर संगे, चूंकि सबकर अलग अलग पसंद रहेला, कोई आधुनिक नागपुरी गीत सुने चाहे ना तो कोई ठेठ नागपुरी गीत के पसंद करे ना, लेकिन एक जकर पसंद आधुनिक नागपुरिया गीत कर है उनकर नाम हमरे पवन कुमार रॉय जी कर आवाज और एकर नाम करब इनकर खूबसूरत गीत कर संगे। चलू हमरे कर संस्कृति ए तेर शांति बनाए कि इंजॉय करते रहो। कल कि हमरे रोने कर पसंद के शामिल करिए बटे जाती फिर से पवन कुमार रॉय जी कर आवाज कर साथ। हेलो जी, हेलो। हार्दिक जोहार। आज अघन पुण्य यात्रा कर आज इस शुभ अवसर में इस सुंदर सांस्कृतिक कार्यक्रम रखल जाए है और जितना भी आवल हमरे कर संगीत प्रेमी श्रोता भाई मन बहन मन सबका हार्दिक स्वागत है। तो चलू आज कर इस कार्यक्रम के हमरे मन सफल बना, यादगार बना। कुछ फरमाइश गीत, ठेठ आधुनिक हर तरह कर गीत से रोहर मन कर मनोरंजन हुई। तो लो एक प्यारा सा गीत से शुरू करते हैं। हाय रे खमर सोना झारखंड। हाय रे हमार सोना झारखंड, हाय।